ਚਿੰਡਾ اور ਪੰਜਾਬ ਦੇ ਨਿਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਨਮਸਕਾਰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਅੱਜ ਆਪ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਬੜੇ ਸੈਂਸਿਟਿਵ ਮੈਟਰ ਦੇ ਉੱਤੇ ਆਪ ਜੀ ਨਾਲ ਚਰਚਾ ਦੇ ਲਈ ਇਹ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਰਹੇ ਹਾਂ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਮਿਨਿਸਟਰਸ ਐਂਡ ਲੈਜਿਸਲੇਟਿਵ ਜੋ ਮੈਂਬਰਸ ਐਮ ਐਲ ਐਸ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸੈਲਰੀ ਵਧਾਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਅਪਰੋਕਸੀਮੇਟ 3 ਲੱਖ બીજો ચર્ચા હોવું ਚਾਹੀਏ ਤਾਂ ਅੱਜ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗਜਰਾਜ ਜੀ ਜਿਹੜੇ ਕਿ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਨੇ ਸੀਵਰੇਜ ਬੋਰਡ ਦੇ ਬਲਵਿੰਦਰ ਜੀ ਜੋ ਕਿ ਸਫਾਈ ਕਰਮਚਾਰੀ ਯੂਨੀਅਨ ਦੇ ਯੂਨੀਨਿਸਟ ਨੇ ਵਿੱਕੀ ਜੀ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨੇ ਸਫਾਈ ਕਰਮਚਾਰੀ ਨੇ ਇਹਨਾਂ ਸਫਾਈ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਨੂੰ ਅਪਰੋਕਸੀਮੇਟ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ डीसी रेट ਦੇ حساب ਨਾਲ 9 ਕੁ ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਮਹੀਨਾ ਮਿਲਦਾ ਹੈ। ਔਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਦਰਿਆਦਲੀ ਦੇਖੋ। 1 ਮਹੀਨੇ ਦੇ 167 ਰੁਪਏ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸੈਲਰੀ ਵਧਾਈ ਹੈ। ਅੱਜ ਮਹਿੰਗਾਈ ਦੇ ਜ਼ਮਾਨੇ ਵਿੱਚ ਦੇਸ਼ ਦੀ ਜੋ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਹੈ ਸਾਡੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਿਛਲੇ ਦਿਨੀ ਕਮੈਂਟ ਕੀਤੇ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਸਮਾਜ ਦੇ ਅੰਦਰ ਸਫਾਈ ਕਰਮਚਾਰੀ ਸੀਵਰੇਜ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਦੇ ਘਰ ਦੇ ਹਾਲਾਤ ਕੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੰਪਰੂਵ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕੁਝ ਕਰਨਾ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੀ ਗਾਈਡੈਂਸ ਤੇ ਹੁਣੇ ਇਨਸਾਫ ਪ੍ਰਾਪਤੀ ਲਈ ਲੰਬੇ ਅਰਸੇ ਤੋਂ ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਹੈ ਕਿ ਸਾਡੀਆਂ ਸੈਲਰੀਜ਼ ਵਧਾਈਆਂ ਜਾਣ ਸਾਨੂੰ ਪੱਕੇ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਔਰ ਜੋ ਅੱਜ ਦੇ ਹਾਲਾਤ ਤੇ ਗਜਰਾਤ ਜੀ ਦੱਸਣਗੇ ਕਿ ਸਾਡੇ ਕੀ ਹਾਲਾਤ ਬਣਨ ਜਾ ਰਹੇ ਹੈ क्योंकि सफाई साढ़े सारे न जुड़िया मुद्दा है अगर सफाई है सीवरेज की सफाई है शहर की सफाई है तो साढ़िया आने वाली पीढ़ियां तो मौजूदा बच्चे तो असी सारे तंदुरुस्त रवे गजराज जी विचार सजे कर सबसे पहले सभी को जय वाल्मीकि हर हर वाल्मीकि जय भीम जय भारत सत्कारयोग साथियों जितने भी हमारे बठिंडे शहर में पाँच सौ सतानवे सफाई सेवक और सिविलमैन लग रहे हैं उनकी लड़ाई को लेकर के हम बठिंडे शहर में चल रहे हैं और चाहते हैं कि ये स्पाई स्पाई कर्मचारी और सीवरमैन पंजाब सरकार की पॉलिसी द्वारा कंट्रैक्ट वेस्ट किए जाए क्योंकि सभी शहरों में सभी पंजाब के सभी शहरों में सीवर मैन और स्पाई सेवकों को कंट्रे कंट्रैक्ट वेक्स कर दिया गया है बठिंडा सूबा एक ऐसा सूबा है जहां तक अभी तक जहां सीवर मैन और सफाई सेवकों को अभी तक पक्का नहीं किया गया है तो सभी शहर वासियों से मैं अपील करता हूं कि मैंने कल बलकार जी जो हमारे स्थानीय सरकार के जो मंत्री हैं उनको सात दिन सात दिन का नोटिस दिया है एमएलए साहब ए साहब जी भी हमारे साथ वहाँ मौजूद थे और सभी अफसरों को कमिश्नर साहब को मेयर साहब को ए साहब को निगरान इंजीनियर जी को एमएलए साहब को एक्शन साहब को सभी को डीसी साहब को एस एस साहब को सभी को सात दिन का हड़ताल का नोटिस दिया गया है और सभी शहरवासियों से मैं अपील करता हूँ हाथ जोड़ करके कर के कि मैं कोई हड़ताल करने के हमारा कोई ये मुद्दा नहीं है हड़ताल करने का हमारा कोई लक्ष्य नहीं है हम चाहते हैं कि हमारा काम हो जाए सही तरीके से हो जाए सही ढंग से हो जाए तो सभी शहरवासियों से मैं अपील करता हूं कि मेरी आवाज़ को मेरे सिविल मैनों की आवाज़ को मेरे नगर निगम के कर्मचारियों की आवाज़ को कच्चे कर्मचारियों की आवाज को सरकार तक पहुंचाया जाए और मेरे कच्चे कर्मचारियों को कराया जाए सभी को और और मेरे कच्चे और स्पाई सेवक लगभग बीस सालों से ये कच्चे बंदे काम कर रहे हैं जो सभी शहरों में पक्के हो गए सिवर बठिंडे शहर के और इनसे बड़ा धक्का हो रहा है और बड़ी इस धक्के को ये सहवीर है नौ नौ हजार रुपये में सैलरी इनकी आ रही है जिनका इनके परिवार का गुजारा बड़ी मुश्किल से हो रहा है सभी को धन्यवाद